हेडलाइन के प्रायोजक हैं संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय पचपेड़ी, जिला बिलासपुर। सत्र 2022-23 के लिए विभिन्न संकायों में प्रवेश प्रारंभ। प्रवेश के लिए इन नंबरों पर संपर्क करें, 9752196355 और 8349353067। प्रदेश म अब जिला के संख्या बाढ़ के होइस 31। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह राजनांदगांव म नवा जिला खैरागढ़ छुईखदान गंडई जिला के करिस शुभारंभ। ओखर पहिली सीएम ह रायगढ़ के सारंगढ़ पहुंच के प्रदेश के 30वां जिला सारंगढ़ बिलाईगढ़ के करिस उद्घाटन। कोरबा म लंबा संघर्ष अउ अथक प्रयास के बाद आखिरकार मेडिकल कॉलेज के मिलिस सौगात। सरकारी स्वीकृति मिले के बाद राजस्व मंत्री जय सिंह अग्रवाल ह प्रेस वार्ता करिस अउ बताइस के कोरबा के विकास बर मेडिकल कॉलेज होही मील के पत्थर साबित। राजधानी के वालफोर्ट सिटी के आघू रिंग रोड म होइस एक बड़का हादसा। सड़क म चलत कार म अचानक लगिस आगी। कार पल भर म जल के होइस राख। इलाका म अफरा-तफरी के माहौल। वीडियो अब तेजी से होवत हे वायरल। मामला के जानकारी मिले म मौका म पहुंचिस पुलिस टीम। कर्मचारी मन के 12 दिन ले चलत हड़ताल खत्म होए म मुख्यमंत्री ह मुख्य विपक्षी दल भाजपा ऊपर कसिस तंज। कहिस के भाजपा ये आंदोलन के करत रहिस समर्थन, शायद कर्मचारी मन ल ही समर्थन नइ आइस रास। दंतेवाड़ा के किरंदुल थाना क्षेत्र म मामूली विवाद म मामा अउ ओकर परिवार के सदस्य मन गर्भवती भांची अउ बहिनी के बेरहमी ले पिटाई करे के मामला म पुलिस ह दू लोगन ल करिस गिरफ्तार। प्रार्थिया के रिपोर्ट म आरोपी सरोज गुप्ता अउ अनुराग गुप्ता ल भेजे गइस जेल। जगदलपुर के ग्राम राजनगर पंचायत के कांजी हाउस म मवेशी मन ले अत्याचार करे के मामला आइस आघू। इहां जानवर मन ल मरे बर बना के रखे गए हे बंधक। मवेशी मन बर सिर्फ पानी पिए के हे व्यवस्था, खाए बर कुछ भी नइ दिए जाए ले भूख के कारण होवत हे उंकर मौत। बिलासपुर रेलवे सुरक्षा बल के सतर्कता के कारण चार नाबालिग गुम होए ले बांचिस। चारों बिना परिजन ल बताए काम के तलाश म जावत रहिन इंदौर। बिलासपुर म जांच के दौरान ट्रेन म संदेह होए म पूछताछ म पूरा जानकारी आइस आघू। चाइल्ड लाइन के सदस्य ल बुला के सुपुर्द कर परिजन तक पहुंचाए जाही सुरक्षित। कोरिया के जनकपुर थाना क्षेत्र के जनुआ गांव म कुआं म डूबे ले मां बेटी के होइस मौत। बेटी ल बचाए मां ह लगाइस कुआं म छलांग, लेकिन मां बेटी दुनों के कुआं म डूबे ले होइस मौत। घटना के बाद परिवार म पसरिस मातम। अउ सूरजपुर के विकासखंड भैयाथान अंतर्गत अवैया ग्राम पंचायत जूर के स्कूल के भूमि म करे गइस अतिक्रमण। स्कूल खुले के बाद अतिक्रमण इतना हावी हो गइस के स्कूल के चारों तरफ रद्दा ला घेर दिए गइस, जेकर चलत स्कूल के बच्चा अउ शिक्षक मन ला बाहिर निकले म होइस परेशानी।